डहर चलती संगी में आप सब झन के स्वागत है। आप मन के का नाम है? राम कुमार सांडिल्य। कौन गांव रहिथव? ग्राम सेमरसी। तो सांडिल जी, आप मन बचपन में कभी टोनही बरत देखे हो नहीं? बचपन में याद करो। वैसे तो अब ओला टोनही कहे जा सकथे या का कहे जा सकथे, लेकिन कुछ बरत देखे हों। कैसे? का वाकया रिहिस हो? अब वो ऐसे हरा पीला के कलर में बरत देखे हों। कहाँ जात रहे हो आप मन? वो ह गाँव के खेत से। अच्छा। हमर घरे खेत से। हाँ, रात के बेरा? हाँ, रात में। कैसे जात रहे हो खेत? नहीं, ये खेते में रहे मैं। अच्छा। काय हमर प्लान बोथन ना। हाँ। तो वो का मशीन कुरिया रहिसे। हाँ। ऊँचे रात में सोन, तो श्रावण के महीना हरे, वो सोए रहे। हाँ। तो अनायास वो जब निकले, काय लाइट आथे ऐसे कहिके। हाँ। हाँ, तो देखे तो हरा पीला, हरा पीला, बहुत तेज गति से बढ़ते हुए आगे बढ़िस हो। अरे बाप रे। हाँ, लेकिन वो का चीज है, मैं समझ नहीं पाऊँ भाई, कहे नहीं जा सके कि वो है का चीज। अच्छा। उही भला जानथव? अब वही जानथव। तो पूछे गाँव वाले तो का बताइस? गाँव वाले मन बाद में बताए हो कोनो ला? नहीं, अब वो चर्चा करेंव घर में, हमारा वो पुराना सियान रहिथे मैं, अब वो कोई देवी देवता हो सकथे रे, या फिर कोई बाहरी कुछ हवा हो सकथे, ऐसे कुछ कहि दिस, तन बात वहीं समाप्त हो गई। चटिया मटिया? नहीं देखे। सुने हो? सुने जरूर हों। कैसे रहिथे वो चटिया मटिया? अब वो ह का है का, नान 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 रथे कथे, और लइका मन बरोबर, लइका मन बरोबर। हाँ। और उसने सुने हों। हाँ। एक बार वैसे मुलाकात हो रहिस हो जरूर, लेकिन मैं समझ नहीं पाया, कोई छोटे के लइका कहिके। अरे। हाँ, एक बार वैसे हो रहिस। कैसे, कैसे? वो अतकी जन लइका कैसे, मेरा बताओ ना, कैसे मुलाकात मैं हुई? रामायण में गए रहे हूँ। हाँ। मैं रामायण में जाता हूँ अधिकतर। हाँ। तो रात में रामायण बंद होइस। हाँ। तो रामायण बंद होए के बाद में जैसे वो जिहाँ शयन कक्ष रहिसे, वहाँ जात रहे हूँ। और अकेला रहूँ, एक झन रहूँ। तो साथी मन आसपास निकल गए, एक झन रहूँ, तो सामने दू झन अतकी जन जन लइका, ओमन ह खाली एती दौड़े, ओती दौड़े, एती दौड़े, ओती दौड़े। हाँ। तो मैं कहीं छेरी पठरू होइस, ऐसे ढंग के मन महसूस होइस। हाँ। करीब करीब 15-20 मिनट तक वे इसने अतकी दूरी के अंतर्गत में। अरे बाप रे। हाँ, मात्र 20 फीट के अंतर्गत में खड़े होके देखे हों। तो वो बहुत बेलूही तमाशा करिस, तो हम ये साले समझ में नहीं आते, ऐसे कहिके मैं समझ नहीं पाए ओला। और काला कलूठा, काला कलूठा तो नान नान लइका रहे वहाँ। तो छेरी पठरू होते ते चार ठन गोड़ रहते, दू ठन गोड़ है, दू ठन हाथ दिखते। काकर घर के लइका थी रात के करीब करीब वो 1 बजे रात के आसपास रहे हो। काकर घर के लइका वैसे तो मैं ओकर बाद में दूसरा साइड से होके जाके सो गया। तो वो हा ओकर बिहान दिन फिर वो जेकर घर के सामने में होत रहती है, तो मुलाकात होइस तो ओला पूछ परे मैं। हाँ। अरे काकर घर के लइका यार, दू झन लइका मन खेलत रहिथे। हाँ। मैं रामायण से जब आया तो ऐसे कहिके तुम। हाँ। और वो लइका वही कनो है रे भैया। हाँ। ए इदी कर घर के सब वो चटिया मटिया हरे साले। अरे। वो लइका भाई कनो है, वो ऐसे कहते थे, वो बने करे पीछे हट गए थे। तो बड़ा खतरनाक ऐसे कही तो मन बते। तो वही दिन से थोड़ा से तो ओकर बाद में कोई का करथे कहिथे चटिया मटिया मन के पता नहीं काम का है सर, साले? ओकर बारे में का करथे, का नहीं करथे। कांवर धरे थे, एतिक सामान ला ओती कर देथे कहिथे, डोहार ओकर बारे में खास मत जानकारी नहीं है। अब कैसे बताऊं? मसान? मसान नहीं देखे सर, एको बार नहीं देखे। सुने का हस ओकर बारे में? सुने जरूर हूँ, सियान मन सब बताए मसान। का बतावे? मसान के बारे में का बतावे? वही मसान आदमी जैसे स्वरूप रथे कहिके बताए। और बड़े बड़े गेड़ा फिर रथे ऐसे कहिके। हैं? बड़े बड़े बाल बाल। अच्छा। हाँ, बाल वाला रथे। गेड़ा, गेड़ा। हाँ, उसने सियान मन बताए, हमारे पूर्वज मन है। हाँ। और लेकिन मैं मुलाकात नहीं करे भाई आज तक के। अउ एखर बारे में का सुने हस गा? लइका सेकथे? नहीं, ओकर बारे में तो चुंदी छरिया के लइका सेकथे तो झाम ले कूद देथे, डूमर पेड़ वाला। अब वो के सुनल बात हरे सर, वो का। काय हो? अब वो काय हो, परेतिन, परेतिन ऐसे कुछ बोलथे। हाँ। सफेद साड़ी वाला पहने रथे महिला स्वरूप। हाँ। ऐसे ढंग के सब वो गोठियात रथे, वो सुनल बात हरे वो। इहाँ कोनो ल धरे नहीं भूत ऊत कोनो ला? वो कई झन ल धरे पहली तो। हैं? कई झन ल पहली धरे धरे। कैसे करे यार भूत धरा था? अरे भूत धरे तो का वो, अरे ओकर नाटक तमाशा ज्यादा रथे भूत धरे वाला मन के। कई प्रकार के बेहरूपिया चार्ज चलथे। फिर लेकिन बइगा मन आके फूंक दे का है? हाँ, फूंके तो। नाम घलोक बकर दे पहले। हाँ, हाँ, नाम भी व्यक्त करे। हैं? हाँ, नाम घलोक बताए मैं। फलाना आय, ढेकाना आय करके। हाँ। है ना? हाँ। अब ज्यादा नहीं पकड़ाथे। नहीं, आजकल सब लुप्त हो गए सब। कारण का है? पुराना, अब पता नहीं का है, का बिजली, मोटर गाड़ी, सब मशीनी, सब कारोबार चलिस, तेकर वजह से कल में सब बंद हो गए, कल लाइट में बंद हो गए, कहाँ हो गए? रक्सा का है, रक्सा? ओकरो बारे में सुने हन, देखे नहीं हन। कैसे बरथे कहिके? अब वो अनार दाना बरोबर भरथे कहिके सुने। अरे बाप रे। हाँ, हमर घर जो हमर दादा रहिस ना, हाँ। वो एक बार बता रहिस, मोर साथ मुलाकात होय रहिस, अइसे कहिके। तो वो अनार दाना जैसे आजकल जलथे नहीं, फटाका अनार दाना। अरे, तुम्हर गांव कोनो अइसे आदमी हे का जेला परेतिन लुका दे रहय, बाद में छोड़े रहय? नहीं सर, हमर गांव नहीं, कोई नहीं। काकर? दुर्गा ठंडा हो, फरीज नहीं। हैं? रामलाल घर जान लेकर लुका दिस नहीं कहा दिस। रुपेंद्र, रुपेंद्र वाला। नहीं, मोला जानकारी रुपेंद्र ला लुका दिस नहीं तो रुपेंद्र ला। नहीं, हम नहीं सर, मोला मालूम नहीं ओकर बारे लेकिन उसे सुने, पहले लुका दे ना। हाँ, उसे लुकाए के सुने हो। तो रुपेंद्र हवय अभी, तो ओकर से बात करबो नहीं यार, कैसे लुका दिस, का का होइस। चल, बहुत बढ़िया जानकारी दी हाँ साहब। जी।